नमस्ते प्रणाम हरण महादेव। कैसन बानी रुआ सब और स्वागत बा हमारा पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल। रुआ सबके आज हम बता दी कि बहुत ही बढ़िया अपडेट रुआ सबके साथ में हम लेके आए बानी अपन पीकेपी भोजपुरी चैनल से। जौन आज ही गाना रिलीज भइल बा, मतलब खेसारी लाल यादव जी के गाना आदिशक्ति फिल्म से करे का आरा जालू। ग्लोबल म्यूजिक भोजपुरी जंक्शन से प्रमोद प्रेमी जी के भी गाना रिलीज भइल बा करे का आरा जालू। दोनों स्टारों में विवाद के बहुत ही बढ़िया झंझट फिर से चालू हो गई बा। रउआ सब ना सुन ले हुकम कि प्रमोद प्रेमी यादव और खेसारी लाल यादव जी के बीच में कोनो झड़प या कोनो भी विवाद, लेकिन फिर भी अभी विवाद चालू बा। विवाद अभी तक ले कोनो ऐसा बयान नहीं है, लेकिन फिर भी जो गाना दोनों आदमी के एल्बम के नाम सेम बा और गाना भी लागता कि बहुत ही सेम बा। तो रुआ सब जैसे भी कोनो अब अगर अपडेट आई सबके बारे में तो रुआ सबके जरूर बताएं। तो रुआ सबके सबसे पहले बता देवल चाहतनी कि दोनों आदमी के गाना ग्लोबल म्यूजिक भोजपुरी जंक्शन से रिलीज भइल बा। प्रमोद प्रेमी जी के गाना और आदिशक्ति से खेसारी लाल यादव जी के गाना, दोनों आदमी के गाना सेम बा करे का आरा जालू। दोनों आदमी के गाना में रुआ सब जानते मानी कि दोनों आदमी का कोनो बिजोड़ नहीं है और कोनो जोड़ नहीं है। तो दोनों आदमी के गाना रुआ सब सुनी और दोनों आदमी के ढेर सारा प्यार दिया। और आगे भी कोनो ऐसा विवाद अगर होता तो हम रुआ सबके न्यूज़ बताई या रुआ सबके बीच में लेके आई, एक हम वीडियो बनाई रुआ सबके। अभी तक कोनो ऐसा विवादित मामला नहीं है मिलल, लेकिन दोनों आदमी के गाना रिलीज हो चुकल बा। तो अभी दोनों आदमी के गाना सुनी और रुआ सब ही डिसीजन करी कि में का दिक्कत का प्रॉब्लम बा। तो जैसे भी हो अगर हमरा पता कोनो चलता बात तो हम रुआ सबके बताई और रुआ सबके समझाई। एगो वीडियो हम रुआ सबके बीच जरूर बनाई। तो दोनों आदमी के गाना के एंजॉय करी, ढेर सारा प्यार आशीर्वाद दी दोनों स्टार के। दोनों आदमी के कोनो जोड़ा नहीं है और दोनों आदमी के गजब के गायकी है, गजब के मतलब गायकी बा। तो रुआ सब सुनी प्रणाम।